फेसबुक पे हम पोस्ट करब, कल न बितावा बात में। बोला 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 बम बम भोला, गाजा टनी मला ना सा कम होला। अच्छा आओ जल्दी फोटो खींच ले, परग बढ़ावा हो विलंब होला। बम बम बोल बम बम बोल बम बम बोल बम बम बोल। सुइया पहाड़ के कठिन चढ़ाई एगो वीडियो बना लहो, अरे लाइकी पे अपलोड कई के तनिका सबके देखा दहो। अरे देखा ना कितना सुंदर नजारा बा। पाँव में छाला पड़ गइल बा, धीरे धीरे तोहनी चला ना। काहे? भांग के गोला दे दो ए बम, वीडियो खातिर बोला ना। बम बम बोल बम बम बोल बम बम बोल। दुखवा सगरो दूर होई, विपत भी मजबूर होई। राखो भरोसा रुद्रा पे, मनसा भी अब पूर होई। बोला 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 बम बम भोला, गाजा टनी मला ना सा कम होला। अच्छा आवा जल्दी फोटो खींच ले, परग बढ़ावा हो विलंब होला। बम बम बोल बम बम बोल बम बम बोल बम बम बोल। गेरुआ बसन तन सोहत बा, सब कर सूरतिया मोहत बा। धई के धीर चलत रहे बम, भोला के नजरिया जोहत बा। अरे सब भोलेनाथ जी पार कर दी है। नवनीत पीछे छूट गइल बा, फोनवा पर दीप के न लागत बा। साथवा किसन के पाई के ये बाबू, टिंकू के भोगिया जागत बा। बम बम बोल बम बम बोल बम बम बोल। लंगर देखा सज गइल, रात के 9 भी बज गइल। भूखिया जोर से लागत बा, कितना पब्लिक